जय जोहार संगवारी हो, लखन मरावी कांसा मरिहा ऑफिशियल चैनल में आप मन के स्वागत हे। आज हमन मैनपाट छत्तीसगढ़ के शिमला के नाम से प्रसिद्ध हे, जहां आज हमन घूमे बर जात हन। आप मन ला ऐसे ऐसे दृश्य देखाबो, जेमन पहली आप मन ला लाइव वीडियो में नहीं देखाए होही, वैसने वैसने वीडियो आप मन ला हमन देखाबो। लगे रहो हमर वीडियो में। तो संगवारी हो, मैनपाट के घाट प्रारंभ हो गए हे। घाट ला ऐसे एक दू नंबर, एक दू नंबर में हमर ऑटो ह चढ़त हवे। और देखो किनारे में कैसे दृश्य बने हे, इतना सुंदर, इतना आनंद आथे संगवारी हो कि देखे में इतना आनंद आथे। आप मन भी आ करके एकर दृश्य ला देख सकत हो। इतना सुंदर सुंदर किनारे में पुराना जमाना के कैसे लोक कला के दृश्य बनाए गए हे। और ऐसे घाट में हमर गाड़ी जो है एक दू नंबर में चघत हे, आप मन देख सकत हो। और लगे रहो, फिर अगले स्टेप में फिर आप मन ला देखाए बर जात हन। ये देखो संगवारी हो, कितना सुघर दिखत हे। वाओ! सड़क के किनारे किनारे हा गाय, बइला, रुख राई, पेड़ पौधा, नाना प्रकार के दृश्य बनाए गए हे किनारे किनारे में। इतना आनंद आत हे। ये देखो टर्निंग कैसने मोड़ ह दिखत हवे, इतना बड़े बड़े खतरनाक मोड़ हे। थोड़ा से भी नजर झुकिस मतलब सब झन के प्राण छूटिस। ऐसना प्रकार के मैनपाट के जो दृश्य बने हे, आवा अउ लगे रहो हमर वीडियो में। संगवारी हो, ये देखो लिखा है, छत्तीसगढ़ के शिमला मैनपाट में आपके स्वागत है। बहुत दूर दूर से रायपुर, बिलासपुर, यूपी, बिहार, दिल्ली, बॉम्बे, देश विदेश से संगवारी हो यहाँ के दृश्य ला देखे बर आथें और यहाँ घूम फिर के जथें। इतना आनंद आथे संगवारी हो यहाँ के दृश्य ला देखे बर। आप मन नहीं देखे होइहा तो आ करके देख सकत हो यहाँ के नज़ारा दृश्य ला। यहाँ कई प्रकार के देखे के सुंदर सुंदर जगह हे। संगवारी हो, जमीन तल से मैनपाट जाए बर 20 किलोमीटर के दूरी घाटे घाट चढ़े ला परथे। अभी हमन 10 किलोमीटर के दूरी के सफ़र तय करे हवन और 10 किलोमीटर दूर और बाकी हवे। 10 किलोमीटर पार करे के बाद हमला मैनपाट के गांव और दृश्य देखे ला मिलही। तो लगे रहो हमर वीडियो में। तो संगवारी हो, ये देखो कितना खतरनाक खतरनाक मोड़ हवे। ऐसना तैसना हा ड्राइवर के हालत खराब हो जाथे ड्राइविंग करे बर। थोड़ा से नजर हटिस मानो दुर्घटना घटिस। ये देखो नजारा, कितना बड़े बड़े खाई दिखत हवे। ये खाई ला देख के संगवारी हो मोर पोटा कांप जात हे। मैं पहली बार मैनपाट जात हव, यहाँ के दृश्य नजारा सुंदरता ला देखे बर और लाइव वीडियो के माध्यम से आप सबो कोई मन ला देखाए बर जात हव। तो लगे रहो हमर वीडियो में। छत्तीसगढ़ के शिमला रे, सब कर मन मोहेला रे। छत्तीसगढ़ के शिमला रे, सब कर मन मोहेला रे। तो संगवारी हो, बस पहुँचने ही वाले हन मैनपाट हमन, थोड़ा ही दूरी अउ बचे हे, एकर बाद हमन मैनपाट पहुँच जाबो। और आप मन ला यहाँ के सुंदर सुंदर दृश्य ला दिखाबो। अति सुघर सुघर नज़ारा, दलदली, उल्टा पानी और झरना यहाँ के अति सुंदर, जेला देख करके संगवारी हो मन ला मोह लेथे। ऐसे ऐसे आप मन ला नज़ारा दिखाए बर जात हन, तो लगे रहो हमर वीडियो में। संगवारी हो, ये देखा, ढोढ़ा व्यापर्तन के प्रवेश द्वार पहुंच चुके हवन। थोड़ा से और एकर बाद मैनपाट पहुंचने ही वाले हन हमन। ये देखो, यहाँ के नज़ारा इतना सुंदर दिखत हे संगवारी हो। यहाँ अइहा, एकर बाद जाए के मन नहीं लगे, इतना आनंद आथे, इतना सुंदर सुंदर जगह देखे बर मिलत हे। संगवारी हो, लगे रहो हमर वीडियो में। एकर बाद आप मन ला जल्द ही दलदली रानी परी झरना के नज़ारा आप मन ला दिखाए बर जाबो, तो लगे रहो हमर वीडियो में। छत्तीसगढ़ के शिमला के कहे न रे मैनपाट, इहाँ तो शोभेला रे मेन रोड माटी घाट। संगवारी हो, ये देखो, हमन मैनपाट पहुँच चुके हन। हमर वीडियो ला देखे बर सुने बर झिन भूलइहा। अगला वीडियो में आप मन ला उल्टा पानी और दलदली और रानी परी झरना के मनमोहक दृश्य ला आप मन ला देखाबो। तो अगला वीडियो ला देखे बर सुने बर हमर झिन भूलइहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।